कांकेर के भानुप्रतापपुर ले नवनिर्वाचित विधायिका सावित्री मंडावी न्यूज़ 36 ले गोठ बात करिस। सावित्री मंडावी ह मनोज मंडावी के सपना ला पूरा करे के बात कहिस। कार्यकर्ता अउ लोगन मन ला धन्यवाद दिहिस। भानुप्रतापपुर, दुर्गकोंदल, चरामा क्षेत्र के अधूरा कार्य ला पूरा अउ विकास कार्य के लाभ लोगन मन ला दिलाहूं के बात कहिस। जी, मैं मनीष कुलदीप, न्यूज़ 36 ले। अउ आज हमन आए हन विधायिका जी श्रीमती सावित्री मंडावी जी के घर। अउ हमन आज गोठ बात करबो जो कतना बड़े चुनौती रिहिस हे और शिक्षक के बाद राजनीतिक में आइस और राजनीतिक के बाद अपन विधायक के पद में हे और किस तरह से मोड़ आइस ये अपन चुनावी माहौल में, तो हम बातचीत करबो। ये बताओ कि किस तरह से शिक्षक के बाद आप मन राजनीतिक में आए हो और राजनीतिक के बाद अपन अभी विधायक पद हो, तो किस तरह से मोड़ रहिस आप मन के? तो सबसे पहली तो मैं हा अपन मुखिया माननीय भूपेश बघेल ला बहुत बहुत धन्यवाद देत हों। हमर पूरा भानुप्रतापपुर क्षेत्र के मतदाता मन ला बहुत बहुत धन्यवाद देत हों। ये जीत जो है माननीय हमर भूपेश बघेल सरकार के, ये जीत जो है पूरे हमर भानुप्रतापपुर विधानसभा क्षेत्र के मतदाता के, ये जीत जो है पूरा हमर स्वर्गीय मनोज सिंह मंडावी जी के जीत है। तो मोला सबसे पहले मैं यह कहना चाहूँ, हमर बर कोई चुनौती नहीं रहिस हे, काबर हमर माननीय भूपेश बघेल सरकार ह जो लगातार विकास के कार्य करिन, अउ स्वर्गीय मनोज सिंह मंडावी ह जो तीन-तीन बार ये क्षेत्र से प्रतिनिधित्व करिस हे और विकास के अतिक कार्य करिस हे, वो सब ला देखत हुए यहाँ के मतदाता जो है बिल्कुल हमला विजय श्री दिलाइस हे। जो भानुप्रतापपुर, जैसे कि जिला बनाए के मांग है, वहाँ अपन के तीन क्षेत्र आथे, एक भानुप्रतापपुर आथे, एक अपन दुर्गकोंदल, एक चारामा। और जैसे भानुप्रतापपुर के बात करन ते वहाँ अपन जिला के मांग है, और अपन मन दुर्गकोंदल के बात करन ते वहाँ डेवलपमेंट और रोजगार के है, और तीसरा आप मन के चारामा क्षेत्र में बात करन ते यहाँ हो गए महानदी बांध के लेकर, बांध ला लेकर और कॉलेज, कहीं कॉलेज के, आप मन ओमे किस टाइप के काम करहू? बिल्कुल, अब ये रहे ये जिला वाला बनाने वाला, ओला हमर माननीय भूपेश बघेल सरकार पर छोड़ देथन। और रहिस कॉलेज वाला जो मांग है, बिल्कुल ओला हम बिल्कुल हम लेके जाबो, सीएम साहब से बिल्कुल ओला मांग करबो। और जो अपन जिला बनाए के भानुप्रतापपुर, ओला आप मन का कहो? बिल्कुल, मैं बोले ना, ये हमर माननीय भूपेश भैया के ऊपर छोड़ दे हन एला। जो मंडावी जी के जो सपना है, वो पूरा होही कि नहीं? बिल्कुल, वो तो बहुत सारा कार्य करे है विकास के। हाँ, रही सवाल जो ओकर अधूरा कार्य है और वो जो सपना देखे रहिस, वो बिल्कुल जरूर पूरा होही। हम पूरा जनता के बीच जाके वो सपना ला पूरा करबो और विकास के जतिक कार्य है, सब्बो ला हम वहाँ जा जाके ओला आगे बढ़ाबो।